लिया के धो दी बताओ एगो बियाह शादी करेला न तो जीवे अफना जाला खाली होय बक्सा खोलो हो बक्सा खोलो हो लराम खोलो ई का करते दीदी आकाश बाकस खोलले बानी और वो छोटा की सदिया में नहीं जाके देखी तो हम कितना झकास लुगा बनारसी पहन के बन ठीक लगता है छोटा की का कही बाकस खोल के जो हत साड़ी ना मिलल ह त डाराम में है रखले रही त पेनहनी है जाए खातिन के झकासे लागता खराब नहीं लागत अब हमार छोड़ी झकास लागता ना बनारसिया कनी देखी तो तू हरा नियन नहीं खे ना हो तू तो बड़ा नीक लागत हो ना जन तू तार वो हत का कहला मरकरिया ओकरा आगा लुक लुक बोल आ हो छोटकी आ मो छेली कहां बलिया हो लागता ना अपन नरिहर वाला सोड़िया पहनत है जोन में चुकबुटिया वाला लगावल बा लुक लुक बरेला बुकिया बा हां उला वाला लागता सोड़िया जन तक बरती हो ओकर पता के लगी हां उ तो लगते बा आ वो छोटकी जद जन तब कबे से बकासवा उतार धर कपड़ में दर्द गुलो गुरो हो गई है तनी दबा दी का नहीं जाए के बाटे तू बनल ठनल बाड़ू काहे के गोड़ का पार दबैबू आ मम्मी कहां भाई देखलू हां मम्मी के ना उनके तना देखनी तैयार होत हुई हम के ने सब भज के गइल होई हम पापा लागी बतियावत हुई हां उन कारण चाहे कि हरे तैयार भइलू सन चलबू सन कि ना चलबू सन सदिया भी जे तब जे बिसन का अरे वो बहुत शौकीन हई बुढ़िया देखही त बूढ़ भाई खाली झाड़ के चलत रहेली घूमत रहेली वो मार उल्टी वाला मार के अच्छा लगता नी देखी ता ई का पहन ले आई हो का पहन ले बनी जे सब पहन ले हम पहन ले बनी आ तू है सही देखू हो तो कैसा आजकल देखत नहीं देश दुनिया कहां से कहां भाग गइल हम सोचने से कहां देश दुनिया भागेला कबो भागेला ना देखत नहीं कहां से कहां चल गइल अब उहे रह गइल बाटे पहले वाला जमाना अब पहले वाला जमाना नहीं थे सब फैशन पहन के आइल हो जीगा हसन तब का तो सुना ना ऐसन सब पहन के आइल होई तो हमनी के तो हसन में जाता नहीं जाता तू हसन में जाता रू तो का करी सब जगह देखते बनी कि पार्टी होती होई ऐसे ना पहन के जाए तो ऐसे पहन के जाइब रोज तो पहनते बनी ऐसा ऐसा ए हो हमनी के तो बाबू देल ही नहीं खाना ऐसा हमनी कहां के गांव हां उ तो पता चलता कि देसी मुर्गा बिलायती बोल देखत नहीं थे आदमी कितना सजल धजल बड़ी सजल नहीं थी तो का बन खराब बनी हम आ नहीं हो नीके बड़ू ठीक है बाड़ू तू ऐसन बात नहीं खे ऐसा ऐसा कैसे ऐसा गोती नहीं बात ना ए हो छोटकी का करे के हो हमनी के हो हमनी के क्या करे हम के हलई के कैसे नहीं जाएगी ये पहन के चले के ना हां बाकी वो ठीक ही लागत है ना ओकरा में हां उतना फैशन कहां से करे के उनके बाबू दे नहीं जान तरू आ ना के बात करते हमनी के बाबू नहीं खन देले त का करे तुम करके देख के जरते न बनी जा हां हां ऐसा ही हां त का कर जी नहीं खन देले तो हमनी के ओकरे के शिकायत करतन जा हां ये फैशन चलले वैसा है ना हां त का करे के चले के सफाई लिया के आ जाए दो वैसन पहनले भी तो हमनी के वैसन पहनले बनी जाना हां हमनी झकास पसाड़ी तहर निके लगता तार निके लगने के लागत है क्या अच्छा मम्मी कहां भाई देखो तो बोला आते हां गोड़ा बना हमर कपड़ दुखाता गोड़ा दुखाता धोआत का हो कने का कटौ जा आका जी रवा कहां करे से तैयार हो गइल बनी हां हेकरा हो गइल बानी ये साड़ी पहन के जेबू और साड़ी बाजी आयो अपने के जाने खाना बक्सा में चोरा के धइले रही ना पतोहिन के देख देख जरत रही ना एकरा तो हन के बोल नहीं आना सरिया बा हो पहले बहु जा चमकता तो हन हां तबे से कहां गए नहीं उठला लिया मार के आ ये तो तन बुढ़ा लगे चल गई है का हमनी जा की पापा साड़ी जे हमनी ना कि पापा जी के देखावे उठला लिया गइल बड़ी हां तन चल गई है त का करे के चले के ना हां हां चल के आ तैयार बनी पापा जाए खातिर हां गड़िया गइल ए छोटकी मछली के बोलावा चले के मछली दी देर हो जाई आवा तनी कबे तैयार बनी चले के होइए नहीं खे चले के ना देख ली पतंगिया के
फैशन अरे खराब होता है लागत नहीं नहीं। नहीं हो खराब काहे के बाबू तब हां बढ़िया अच्छा से का का बाबू ले लेबे के देबे खातिर चल जा बढ़िया बाबू का ओनिए गिफ्ट खरीद लिए हम सोचनी है कि ई छोट छोट गोतनी बैसन त चादर उदर होकर जाइए सन त ई हां आजकल धमाका के देखा चादर होता है रहता सन। अरे तू जवाना आ गई बा कि ओइसन पहन के चलत ऐसा ना का करबू ए मम्मी जल्दी चले के रात चले के चले। हां चल जा जगह तो सदियों बीत जाए बीत जाए हाँ, जकरा दुआरी पर चल। जाइए सर से करा जाइए